ज्वजलपा सकसितं। थौं नेपाल संवत् 1141 दँ कौलागा चौथी, सन् 2021 अक्टोबर 24 तारिख आइतबाः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन न्ह्यब्वया न्हियान्हिथंया प्रसारण WNO broadcast, daily ब्रोडकास्टया थ्व निगूगु ब्वय् थन जुम मिटिङय् झायाच्वनादीपिं, अले फेसबुकय् लाइभ स्वयाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि नरेश शाक्यपाखें लसकुस दु। जिं नकतिनि धयाच्वना, थ्व WNO डिबिया थ्व डिबिया निगूगु ब्व, छाय्धाःसा न्हापांगु ब्व, WNO या न्हापांगु ब्व चाहिँ डेली ब्रोडकास्ट न्हापांगु ब्व गुगल ट्रान्सलेट खः, गुकी नकतिनि क्वचाःगु दु। थन जिं आः न्यूयोर्क सिटी न्ववानाच्वनागु खः। आः थन ई कथं 11 ई जुयाः 22 मिनेट वंगु दु। जिं स्वयेबलय् नेपालय् चाहिँ आः 9 ई जुयाः 7 मिनेट ति वन जुइमाः। नेपाःमिपिन्त भिं बहनी, अले थन च्वंपिन्त भिं सुथ, अथे मेमेगु थासय् गन न्हि, गन चान्हय् जुयाच्वन जुइ, वय्कःपिन्त भिं न्हि, अले भिं चान्ह। WNO daily ब्रोडकास्टया थ्व निगूगु ब्व ज्याझ्वःया मू आजु खः हलिमय् न्यंक थीथी थासय् थीथी ख्यलय् ज्या यानाच्वनादीपिं नेवाःतय्त थन ब्वनाः खँल्हाबल्हा यायेगु खः। अथे धइगु ज्याझ्वः, थ्व ज्याझ्वः वय्कःपिन्त छिकपिंलिसे म्हसीकेगु, नापनापं वय्कःपिनिगु एक्सपर्टिज, विशेषज्ञता छिकपिन्त चाहिँ झी सीकेगु थ्व छगू प्लेटफर्म नं खः। WNO daily broadcast थ्व निगूगु ब्वया थौं 87गु, अथे धइगु 87औं भाग खः। थौं नं जिं थन छम्ह मू पाहां ज्वना वयाच्वनागु दु। वय्कःयात थन लसकुस याये न्ह्यः थन चिहाकः संकिपा क्यनेत्यना। खय् ला झीसं थ्व चिहाकः संकिपा फुक्कं स्वयेगु ला ई दइ मखु, छाय्धाःसा थ्व 23गू मिनेटया दु। छिकपिनि स्वये मं दःसा, पूवंक स्वये मं दःसा थन युट्युबय् नं उपलब्ध दु। आः जिं थ्व न्ह्यःने च्वंगु क्लिप छकूचा क्यने पहिला, ला, दकलय् न्हापां जिं सेयर यानाच्वना। छकः जिं स्क्रिन सेयर याये। अले झीसं लिपा खँ न्ह्याके का। सः वःगु दु। जिं थःत विपन्न धकाः गथे धाये? ध्यबा दुहां वइगु जक गनं मदु खः का। तर च्वनेत गन च्वने धकाः धाये मयय्क छेँ छकः ला दु नि। शाखा काका, क्षमा यानादिसँ। छता खँ न्यने नि, छि मचाखाचा सुं मरु ला? थ्व संकिपा, थ्व चिहाकः संकिपाया नां खः शाखा काका। जिं छिकपिन्त छाय् न्ह्यब्वयाच्वना धाःसा थ्व संकिपा थौंया झी मू पाहां नाप आबद्ध जूगु संस्था नेपाल मधुमेही समाज व येँ महानगरपालिकापाखें जानादीगु थ्व संकिपा खः। अले थ्व संकिपा, जिं नं थ्व पूवंक स्वये धुन, छिकपिन्सं नं स्वयादिसँ, छाय्धाःसा थुकी संकिपाया छगू विशेष कथं छुं मेसेज ला बियातःगु दु, विशेष ला मेसेज वनाच्वंगु दु। उकी नाप नापं झी थ्व नेवाःतय्गु नाप न्हियान्हिथं जीवनलिसे स्वापू दुगु पति फुक्कं खँत कि चाहिँ सिनत एकदमै बांलाक भिजुअलाइज यानातःगु दु। थ्व नं हानं चाहिँ न्हूगु खः, छाय् दच्छि तिनि दत थें च्वं थ्व, थ्व वंगु 2020 नोभेम्बरपाखे, नोभेम्बर 20 तारिखपाखे थें च्वं थ्व, थ्व चाहिँ पिकाः, थ्व चाहिँ, थ्व प्याखं पिहां वः। छिकपिन्त नं स्वयादियात इनाप यानाच्वना। आः हानं जिं थ्व संकिपा छकूचा क्यने थुकी दुगु सिन, छाय्धाःसा थुकी चाहिँ मेन चाहिँ थुकी छगू सुचं दु ला, थ्व चाहिँ व सः धायेबलय् व चाहिँ थ्व मधुमेह धइ मतलब, चिनिया ल्वय् धाइ झीसं नेवाः भासं चाहिँ सुगर सम्बन्धी। उकी छगू छुं मेसेज बीत थुकी कुतः याःगु दु। अले नाप नापं छिकपिन्त जिं थ्व सेयर यानाच्वना, थ्व कन्टिन्यू यात। पलख। ओके, जिं सेयर यानाच्वना नि। पलख। थन चाहिँ थन भचा टेक्निकल, ठीक जुल। त संकिपा वल। साउन्ड जक वल, स्क्रिन सेयर मजू। ले मथ्यू जूसा। साउन्ड जक वल, स्क्रिन सेयर मजू। कल कटिस। थुकी चाहिँ खासय् थ्व मधुमेह सम्बन्धी मेसेज बीत्यंगु जुलिं छिकपिन्त न्ह्यब्वयेत्यनागु खः। भलक थन आस्का कुतः याये। थन चाहिँ थन मकिनाच्वन का, थन चाहिँ स्क्रिन सेयर यायेगु अप्सन त। मवः ला थन? भलक। जिं थुइत कन्टिन्यू याये। आः चाहिँ थन छत्वाःचा। न्हाचः जिं मुभी कन्टिन्यू यायेत्यनागु खः, थ्व चाहिँ न्ह्यःने मवयाच्वन का थन चाहिँ। मखुसा झी चाहिँ थ्व आस्का जिं कुतः याये, मखुसा झी चाहिँ थ्व खँल्हाबल्हा न्ह्याका छ्वये का। थ्व सेयर यायेबलय् व अप्सन किनेमाःगु थन। जितः मकिनाच्वन का। ओके, जिं आःयात चाहिँ थ्व किनेगु ज्या थन हे दिके। जिं थन पाहांयात लसकुस यानाच्वना ला। थौंया झी थ्व मू पाहां खः भाजु शिव श्रेष्ठजु। वय्कः चाहिँ नेपाल मधुमेह समाजयाम्ह नायः भाजु खः। वय्कः थुया न्ह्यः वय्कः चाहिँ कम्युनिटी बेस्ड ट्युबरक्युलोसिसया प्रोजेक्टया छम्ह पुलांम्ह डाइरेक्टर नं खः। अले ओरिएन्टल ट्रिटमेन्ट कम ट्रेनिङ सेन्टरयाम्ह छम्ह पुलांम्ह नायः नं खः। अले वय्कः चाहिँ ब्लड ट्रान्सफ्युजन सर्भिस सेन्टरयाम्ह चाहिँ छम्ह पुलांम्ह नायः नं खः। हेल्थ सर्भिस कमिटीयाम्ह NRCS-याम्ह छम्ह पुलांम्ह नायः, अले चाइल्ड हेभेन नेपालयाम्ह मू छ्याञ्जे, जनरल सेक्रेटरी नं खः वय्कः पुलांम्ह पति। अले नेपाल रेड क्रस सोसाइटी काठमाडौं जिल्ला शाखायाम्ह पति वय्कः चाहिँ पुलांम्ह छ्याञ्जे नं खः। आः थौंकन्हय् वय्कः आबद्ध जुयाच्वंगु संस्था खः नेपाल मधुमेह समाज। वय्कःयात जिं लसकुस यानाच्वना। शिव दाइ, ज्वजलपा। ज्वजलपा। लसकुस दु छितः, म्ह पुला। ठीक हे जु, यक्व यक्व सुभाय्। जिं थन संकिपा किनेगु छगू कुतः यायेत्यनागु, व संकिपा व किने माःगु दु, जिं किने छिकपिन्त। व संकिपा छिकपिन्सं स्वयेत धाःसा शिव दाइ गुलि एनर्जेटिक धकाः छिकपिन्सं खनादी। जिं कुतः यानाच्वना व संकिपा छगू किनेत। वय्कलं चाहिँ थ्व जिं संकिपा किनेत छाय् धाःसा चाहिँ, जिं ला आःतक वय्कः शिव दाइत चाहिँ खालि समाजसेवक धकाः बिचाः याना। वय्कः ला प्याखं मू नं जुयादिया म्हितादीगु खनेसा बांलाक, हला, वय्कःया रोल तसकं बांलाः तालादाउ कि। खय्‌त ला छकू जक दु। जिं किने कुतः याये लिपा। आः जिं शिव दाइत छगू न्ह्यसः तये दकलय् न्हापां। शिव दाइ, थ्व गु समाज सेवा यायेगु इच्छा, मखु ला, गनंनिसें न्ह्यात छिगु? न्ह्यसःया लागि दकलय् न्हापां छितः यक्व धन्यवाद। खास यानाः जिगु छेँ येँ द्वकाधलय्, अले द्वकाधलय् छगू भजन फल्चा दु। न्हिनय् न्हिनय् अन बाखं कंकेगु, बहनी न्ह्याबलें भजन याइगु। जि चाहिँ एकदमै चिकिचा रिकालय् करिब करिब थ्व 3-4 सालपाखे हो थुलि। जि नं भजनय् वना, जिमि बाः नाप भजनय् वनेगु। भजनय् वनेगु मेटा मखु, गबलें अन प्यारा नकी, प्यारा छाय् हइ, गबलें हलुवा लाय्‌की। व नये नं दइगु, अले म्ये नं भचा भचा लाये खनीगु, नाप नाप हाले खनीगु। व कारणं यानाः जि नं बाः नाप नाप भजनय् बाः नाप वना यंके दइगु। अले अबलय् लाक थ्व परोपकारं छथ्वः मनूत झाःगु का। जिं ला व अले छुं नं मस्यू। अले वय्‌कःपिनि छु छु खँ ल्हानादिल। लिपा चाहिँ बाःनं व फुक्क तःम्हेसें काल का, चिचिग्वः बाकस, चन्दा बाकस, परोपकार धकाः च्वयातःगु। अले उकी ध्यबा कुतुकेगु खुत्रुके थज्याःगु। अले जिमि बाःनं नं छाय् कयादिल। अले लिपा निन्हु स्वन्हु लिपा जिपिं तःकेहेँ, जिमि चाहिँ न्याम्ह तःकेहेँ का। न्याम्ह तःकेहेँलय् जि हे छम्ह जक काय्। अले तःकेहेँपिं नं फुक्कं तयाः, जितः नं न्ह्यःने तयाः, थ्व परोपकार धइगु धकाः ब्वां भचा परोपकारया विषयलय् व्याख्या यानादिल। आः जि चिधिम्ह मचां अपाय्‌सकं थूगु ला मखु। थुकिं छिमिसं ध्यबा कुर्कल धाःसा छिपिं आखः नं बांलाक ब्वने फइ, आखः नं यक्व सइ, धर्म नं लाइ, अले खास यानाः गरिबतय् लागि ग्वाहालि जुइ धकाः ब्वां नं उकी ध्यबा गुलि कुर्कादिल। अले जिं नं धिमन्याः ध्यबा कुर्काः जि लुमंके, तच्चाःगु ध्यबा। जिं नं धिमन्याः व सय्‌कं मसय्‌कं जिगु कुतुरकय् च्वंगु लिकयाः अन धिमन्याः ध्यबा कुर्काः। आः अबलय्‌निसें आः ब्वाया संगत धायेमाल का। अय् धकाः तःधंगु अथे याये फु ला छुं मखु। अनंलिपा परोपकार डिपो द्वःकाटलय् नं खोले यात। ध्वाकाटोल परोपकार डिपो धकाः। अन चाहिँ दक्व न्हापा हरिहरलाल श्रेष्ठ वय्‌कः प्रधान सेवक जुल। लिपा चाहिँ कालान्तरय् वनाः जि नं उपप्रधान सेवक जुया, अले जि नं प्रधान सेवक जुया। थुकथं व खास यानाः ब्वां धायेमाल का, बाःनं भतिचा समाज सेवाया ज्या भचा लगायत। अले 15 सालं तसकं हैजा वःगु का। हैजा वःगु टाइमय् अले स्ट्रेचरं जक यंकां मजिल। अले गुलिसितं लुकुंछिना यंकेमाः। द्वःकाटलं व कंगः च्वंम्ह द्यः ला नि छम्ह। वय्‌कः सिरियस जुल धाःगु न्यना। गोपाल बहादुर ख्वाखले, जि, केरा दाइ, जिपिं स्वम्ह काचाकाचा ब्वाँय् वना। आः स्ट्रेचर मरु, अले गोपाल दाइनं लुकुंछित, जिमिसं ल्यूनेपाखें बः बिया। लँय् यंकूबलय् भिंद्यःथाय् थ्यंबलय् वाक्क इनाः बान्ता यात, किमि वल, ख्वालय् काय् काचाक्क व किमि ज्वनाः जिमिसं लिकया वांछ्वया बिया। अय्‌यानाः लिहां वयाः अले जिमिथाय् हाइति दु, तःधंगु न्ह्याबलें लः वइच्वनी, अन वयाः म्वाःमि हे। थथे यानाः चाहिँ 15 साल थ्यंबलय् थज्याःगु ज्या, समाज सेवा धाये ला छु धाये, न्ह्याःसां थथे भचा मरुपिन्त मछिंबलय् ग्वाहालि यायेमाः धइगु थथे जुल। अनं लिपा जि बीए आखः ब्वनाच्वनाबलय् नेसनल कलेजय्। अबलय् चाहिँ एसएलसी पास जुइ धुंकाः आइए ब्वनीबलय् हे नं थ्व नेसनल कलेजय्, नाइट कलेजय् वनेगु खुब चलन का। अले थःपिं न्हिनय् जागिर नं नयाः बहनी कलेज वनीगु। आइए नं जिं नेसनल कलेजं यानागु, अले बीए नं जिं नेसनल कलेजं यानागु। बीए नेसनल कलेजय् ब्वनाच्वनाबलय् छम्ह मेम्ह मिसा, अब थ्व खँ छाय् वः धाःसा प्रिन्सेप साहब। प्रिन्सेप साहब नं व बीए क्लासय् जिमि क्लासमेट का। अले जिपिं ला अरबत्तु नं चाः छु, आः थ्व जुजुया भौ किजाया कलाः मखु ला। थपाय् धःम्ह नं न्हिन्हि कलेजय् वयाः ब्वं वइ, बेन्चय् नापं च्वनी, मेपिं नापं, अले मिस्त नाप भचा संसर्ग यानाः वः, आः जिपिं नाप हाइ हेलो जक खः। अले अन छम्ह चाहिँ प्रवीण दाइ धइम्ह जिमि पासा का। अले वय्‌कःया नां प्रिन्सेस। प्रिन्सेस धकाः धाइबलय् ठ्याक्क ल्हाः जक ल्ह्वनी। जिपिं फुक्कसिनं यस सर, प्रिन्स सर धाः। वय्‌कलं ल्हाः जक ल्ह्वनी। अले खँ खँ जूबलय् व राई प्रवीणं छु धाल, व थथे ला मजिल। व छम्हय्‌सित ल्हाः ल्ह्वंसां प्रिन्सिपल सरं सुंक हाजिरी कि झीसं नं ल्हाः ल्ह्वनी कि वयात नं थनाः प्रेसिडेन्ट सर धाय्‌के नु धाल। अले खः थें ताइ वल हला, क्लासय् थथे ला मजुइमाः धकाः। अले प्रिन्सिपलथाय् डेलिगेसन वनेगु धइगु खँ जुल। डेलिगेसन वनाबलय् न्याम्ह खुम्ह वनाबलय् आः प्यात प्रिन्सिपलं जितः न्यन का, शिव किन आएको? तिम्रो किन आएको? ल, व हे खँ धया अले। धइबलय् गोर्खा लक्षण बाखं ब्यूगु ला जिं लिछ्वया, प्रथम दर्जाय् ब्यूगु वय्‌कलं जि योग्य मखु धकाः लिछ्वया। अले आः जितः व नमस्ते याकेगु धाः उलि अछि मरु, यस सर धायेमाः। छिमिसं नं मधाःसां जि छंगु नां शिव, वइगु नां प्रवीण, जिपिं न्याम्ह खुम्ह वनापिं फुक्कसिया नां धयाबिल का। अले जिमि ख्वाः यःसित नं ला कं धकाः सुंक छ्वयल। वय्‌कः व प्रिन्सेस नं लिपा सिल थें। लिपा युनिभर्सिटी वनाबलय् जि इङ्ग्लिस डिपार्टमेन्ट फ्याकल्टी जुल, वय्‌कः चाहिँ नेपाली। अन नापलात का। नापलाःबलय् अले वय्‌कलं छ नं छम्ह रेड क्रसय् च्वनाब्यु धकाः चाहिँ धाल। व करिब करिब 34 सालपाखेया खँ। रेड क्रसय् वय्‌कलं एफना जितः चाहिँ रेड क्रसय् मेम्बरसम्म याः। हजुर। यक्व यक्व सुभाय् दु, शिव दाइत, छिगु चाहिँ थ्व इतिहास कनादिल, हिस्ट्री, अले छिगु ब्वा, छि बायात नं यक्व यक्व सुभाय् दु। वय्‌कलं यानाः छि चाहिँ थ्व समाज सेवाया चाहिँ ख्यलय् छिं पलाः तयादिल। आः स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिपिन्सं ला न्यनादिल वय्‌कःयागु पुलांगु इतिहास। आः वय्‌कःयागु जिं धाये छिं ला मछिं ला मस्यू मखु ला। वय्कःया गुलि दँ दत धकाः जिं ला धाये मखु, जिं ला स्यू मखु ला, जिं धाये मखु। तर जिं धाये, थ्व जक धाये कि age is just a number, मखु ला। Achieve your dreams at any stage in your life. छिकपिन्सं थ्व सफू छगू नं खनी जुइ थ्व, मखु ला। थ्व चाहिँ ठ्याक्क झी शिव दाइत चाहिँ ज्वःलाःगु खः, मखु ला। छाय्कि वय्कःयागु एक्टिभ, वय्कःयागु थौंकन्हय् सक्रिय खंबलय् जितः नं छगू छुं हिसाबं प्रोत्साहन जू, मखु ला। अले जि न्ह्याबलें वया लुमंके, ओहो, थ्व age is just a number धाःगु खः खनी सका। मुख्य ला इच्छा शक्ति हे खः खनी सका धयाः चाहिँ जिं नं थुइकाच्वनागु दु। आः जिं न्हाचः छिकपिन्त संकिपा क्यने मफुगुपति आः जिं थन क्यनाच्वना ला। न्हाचः चाहिँ जिं वास्तवय् त चाहिँ व फुल स्क्रिन यात खनी सा, अय् जुयाः चाहिँ थन जिं सेयर याःबलय् चाहिँ व मखनाच्वंगु खनी सका ला। आः चाहिँ खन जिं, जिं हानं थुत कन्टिन्यू याये। थ्व अप्वः ला मखु कि जा 2-3 मिनेट जक क्यने छिकपिन्त, निगू, खनाच्वंगु दु ला आः चाहिँ? Share this. छि छम्ह इलय् मथ्यं जूसा जि ला साउन्ड नं मुभि नं वः। आः नं धुक्क जुइ मज्यूनि छि। छिके सिन्हय् लुथें च्वं, खः ला? चिनुलय् दुपिन्त साप त्यानु यः, साप म्हुतु नं गन यः, साप नये नं बिचाः यः। अले धुलिंधुं पिसाब नं याः वने माली यः। छितः थथे नं जू ला? उखुन्हु गबलय्, खुलाति न्ह्यः मफुबलय् छम्ह डाक्टरं चाहिँ चिनु ल्वय् जुल धाःगु ला खः। अले बांलाक क्यनाः वासः नये माल ले छि? वासः नल कि त्वःते मज्यू धाइ। अले फुक्कं छ याकः जुइका जि सी जुल। छु धाइ आमथे? अथे जुयादी मते। चिनु ल्वय् जुइधुं सुं नं सी मखु। झीके नं ला चिनु ल्वय् दु। वासः नयाच्वना, म्हुतु बाह्र यानाच्वना, एक्सरसाइज यानाच्वना, 10 दँ मछि दये धुंकल, क्व छुं नं मजू। चिनु ल्वय् दु मजुयाः जिं म्हय् चकलेट कायेगु यानाच्वना। थौं छितः ज्या वल। जिं छितः वासः याकथाय् क्यनाबी। छाय्, छु जुल? वासः यायेत जिमिके ध्यबा ला मरु। थःगु शरीरया बिचाः याये माल नि। जिं स्यू छगू संस्था दु, नेपाल मधुमेही समाज। थ्व येँ नःबही वम्बालय् दु। अन थीथी कथंया स्वास्थ्य सुविधात दु। छिकपिं थें जाःपिं ध्यबा मदुपिन्त व 70 वर्ष दये धुंकूपिन्त अन दुगु फुक्कं परीक्षण व चिकित्सकीय परामर्शया निःशुल्क व्यवस्था दु। अन ब्लड प्रेसर, शरीरय् चिनीयागु अवस्था गथे दु धकाः स्वयेगु याः। उकिया नापनापं डाक्टरया सल्लाह कथं इसिजी, इको, भिडियो एक्सरे यायेगु नं सुविधा दु। कन्हय् फारम छपा हयाबी जिं हला, अले व फारम भरे यानादिसँ, अले स्वास्थ्य लाभ यानादिसँ। थ्व ला नेपाल मधुमेह समाज नियम जुल नि। थ्व फारम छिं विधिवत रूपं भरे यात कि थन दुगु परीक्षण, परामर्श, मेगु गुलि नं जाँच याये माःगु व फुक्कं सहुलियत पूवंक दइ। कयादिसँ, थन भरे यानादिसँ। स्वयादिसँ, विपन्नपिन्त जक मखु, 70 वर्ष पूवने धुंकूपिं अग्रजपिं नागरिकत न्ह्याम्हय्‌सित नं थन दुगु परीक्षण, परामर्श, गुलि नं थन दुगु व फुक्कं सितिकं दइगु व्यवस्था दु। छिकपिन्सं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं खना जुइ, शिव दाइ थनिम्ह थौंया मू पाहां भाजु शिव श्रेष्ठ। वय्‌कः गुलि एक्टिभ धकाः थन संकिपा स्वयाः सीकादिल जुइ। थ्व चाहिँ छिकपिन्त पूवंक ला क्यनागु मखु, थ्व चाहिँ 23 मिनेट दु, छिकपिन्सं युट्युबय् स्वयादी फु। अले थुकी चाहिँ प्याखं, थ्व चिहाकः प्याखंया नां खः चाहिँ साखः कका ला। अले थौं नं खास चाहिँ थौं थुकी चाहिँ चिनी ल्वय् बारे चाहिँ छुं थुकी खँ मेसेज त वःसां झीसं चिनी ल्वय् बारे ला झीसं डिस्कस यायेत्यनागु मखु। खास थौं मुक्कं हे भाजु शिव श्रेष्ठ जुयागु पति गु समाज सेवा, वय्‌कः जीवनभर यानादीगु सेवा, समाज सेवा बारे खँ ल्हानादियागु खः। उकी माथि विशेष यानाः चाहिँ थौंकन्हय् वय्‌कः आबद्ध जूगु संस्था नेपाल मधुमेह समाजया खँय् खँ ल्हानादियागु खः। अले हाकनं छकः झी शिव दाइ नाप खँ ल्हाये। शिव दाइ, हजुर। थ्व मुभी स्वयेबलय् ला छि ला प्याखं म्वः नं खनी सका। मखु, अथे ला। आः थ्व नेपाल मधुमेह समाज गु थ्व येँयागु पति वंबालय् नखः बहिलय् दु मखु ला थौंकन्हय्। हजुर। नेपाल मधुमेह समाज धइगु छु खः? नेपाल मधुमेह समाज, आः नामं हे सीदत नि हला। मधुमेह खास यानाः आः चिनी ल्वय्, चिनी ल्वय् दुपिनिगु हे समाज, नां ला मधुमेह धाल, तर मधुमेह मजूपिं नं यक्व दु का। मधुमेहीत ला दइगु स्वाभाविक हे जुल। मधुमेहीत स्वयाः नं मधुमेह मरुपिं, चिनी ल्वय् मजूपिं, डायबिटिज मखुपिं, नन डायबिटिकत। अयापिं यक्व दु, अले विभिन्न क्षेत्रयापिं मनूत दु का। आः उकी डक्टर्सत दु, वकिलत दु, अथे टिचरत दु, अथे मेपिं विभिन्न ख्यलय् नां दंपिं दु। व स्वयाः नं सर्वसाधारणपिं भोलन्टियर याये यःपिं अजापिं दु। करिब करिब 400 ति दु का। झी आः फुक्कं याःबलय् सदस्यत 400 ति दये धुंकल हला। अले आः वय्‌कःपिनिगु पाखें ल्हापं सदस्य जुइबलय् सदस्यताया ल्हापं जुल। अले मेगु सुनानं आः गुलि बी फु, चन्दा बी। अले गबलें गबलें झीसं थ्व शिविर याना, आः थ्व कोभिडं यानाः करिब दत्ता ति दत याये मफु। नत्र विभिन्न त स्वास्थ्य शिविरत याः, निःशुल्क स्वास्थ्य शिविर। अजाबलय् झीसं बाकस चाहिँ यंकाः नं तये, व बाकस चाहिँ धिबा कुतुकी अथे दु। अले मेन चिज चाहिँ झीसं जितले थ्व पिनेपिंके धिबा मकायेगु धइगु, विदेशीतय्‌के धिबा मकायेगु धइगु आःतकया झीगु प्रण धायेमाल। उकिं अन यागु चाहिँ सेवा कार्यक्रम यायेगु लागि, प्रशासनया लागि नेपालीतय्‌के, नेपालीतय्‌सं यायेगु धकाः। आः विशेष यानाः थ्व सदस्यता, सदस्यता आः प्यंगू किसिमं सदस्यता दु का। छगू ला आजीवन सदस्य धाल। अले मेगु चाहिँ विशिष्ट सदस्य धाल, अले यशस्कर सदस्य धाल, अले मानार्थ सदस्य धाल। थ्व प्यंगू टाइपया सदस्यया छगू धिबा व जुल। जस्तै मानार्थ जुल, मानार्थ जुल धाःसा कम से कम 5 लाख तयेमाः। अले यशस्कर जूसा 1 लाख तयेमाः, 1 लाख। अले विशिष्ट जुल धाःसा 15,000 तयेमाः। अले आजीवन जुल धाःसा 3100 तयेमाः। अय्‌नं सदस्यया थ्व प्यंगू टाइप जुल। अले वया अलावा आः गुलिस्यां नं थः आः सुं दिवंगत जुइ धुंकूपिं, मदये धुंकूपिं मांबौया नामय् स्मृति कोष धकाः तःगु दु। अथे स्मृति कोषं वइ ब्याज धकाः। अले गुलि गुलिस्यां नं उपचार कोष धकाः तःगु दु का। उकिया ब्याज धकाः। थज्याःगुलिं चाहिँ चले जुयाच्वंगु दु का। अले नेपाल मधुमेह समाजं आःतक बियाच्वंगु छु छु सुविधा, छु छु बियाच्वंगु दु ले आः चाहिँ? प्यंगू न्यागू सुविधा दु। प्यंगू न्यागू सुविधा धायेबलय् डायबिटिक, नन डायबिटिक न्ह्याम्ह वःसां अनया क्लिनिकय् वइपिं गुलि नं दु। अपिं फुक्कसित थ्व सुगर स्वयेगु चाहिँ, ल्याब सुगर स्वयेगु व फ्री दु। अब फास्टिङ सुगर, नये धुंकाःया सुगर, अथे र्‍यान्डम सुगर, सुगर न्ह्याबलें वःसां सुथय् 8 बजेनिसें 2 बजे तक चालि, क्लिनिक चालि टाइमय् वःसां सुगर स्वयेगु फ्री दु का। अले आः ब्लड प्रेसर हे छकः स्वये मखनाः नं मनूतय्त आपत जुयाच्वनी। आः ब्लड प्रेसर स्वयेगु न्ह्याम्ह वःसां फ्री दु का। अले थ्व कोभिड वयाले यक्वसित त COPD धाइ नि, थ्व क्रोनिक अब्स्ट्रक्टिभ पल्मोनरी डिजिज, स्यां स्यां वइपिं बुढाबुढीत विशेष यानाः वय्कःपिन्त अक्सिजन मगानाः नं यक्वसित खराब जुइगु दु का। उकिं अक्सिजन गुलि दु धइगु, अक्सिजनया मात्रा स्वयेगु। थ्व स्वंगू चाहिँ न्ह्याम्ह वःसां फ्री दु। अले 70 वर्ष दये धुंकूपिन्त न्हाचः नं नरेशजीं धयादिल, थ्व ECG, eco, इकोकार्डियोग्राम मुटुया जुल मला। अथे अल्ट्रासोनोग्राम प्वाःया जुल। थ्व चाहिँ फ्री दु का। अले मिखा जाँच यायेगु, थ्व नं फ्री दु का। ओके, आः 70 वर्ष दये धुंकूपिन्सं छगू प्रमाणमा 70 वर्ष दये धुंकूम्ह खः धइगु सुयागुं सिफारिस म्वाः। अले वया अलावा मेगु विपन्न वर्ग धकाः आः गुलि आः धात्थें व विपन्नपिं, आः गुलि गुलिस्यां तःधंगु मेमेगु संस्था, छगू निगू संस्थाय् जिके भित्र अनुभव दु। आः छम्ह पदाधिकारीं सही यानाबिल कि ज्यू का, सही यानाबिल छं याना ज्यू धइ, दुपिन्त व सही याइ का छु। अले अनसं चाहिँ सहुलियत दइतिनि, मरुपिन्त दइ मखु। आः थ्व नेपाल मधुमेही समाज अथे मखु। जि चाहिँ आर्थिक अवस्था कम, उलि यात, आर्थिक अवस्था कम खः धकाः सही यात कि। अले झीसं चाहिँ अन दुगु सहुलियत जक मखु, वासः नं भचा भचा, यक्व ला मखु। सुरु सुरुयात भचा भचा का थुलि वासः जिमिसं बी फु धइगु, थ्व वासः बीगु व यात का अले। अले आः थ्व साखा कका नापं क्यनादिल नि। व साखा कका गनं बने जू धाःसा, आः छुं म्वाःपिं धकाः, सितकं लाइगु धकाः क्यने हल मखु ला। अब काय्‌पिसं, भौपिसं, थः म्ह्याय्‌पिसं सुनानं मांबौयात क्यने हल। आः क्यने हःबलय् स्वःबलय् ला ल्वय् दु अम्के। आः प्वाथय् स्वःबलय् आः मिस्त युटरस खराब जुयाच्वंगु, गुलि ला क्यान्सर जुइगु अवस्थाय् थ्यंगु, अथे हे मिजंतय्‌त प्रोस्टेट जुयाच्वंगु, अथे हे मेमेगु आः गुलिस्यां किडनी ल्वय्, थज्याःगु ल्वय् पत्ता लगे जुल। आः हि जाँचय् याये सितकं दु, छकः जाँचय् याके धकाः वःबलय् स्वःबलय् सुगर दु। का हानं नये धुंकाः झासँ छि धकाः लिपा स्वल, हानं सुगर दु। आः अथे अथे खने दुबलय् आः छम्हसित आः नां ला धायेगु ठीक नइ मखु मला। अले एकदमै सुगर दु का, 300 चानचुन दु का। अले थ्व वासः मयासें मगाः धइबलय् आः व काय्‌भौ वः, आः वय्‌कःपिन्त खँ ल्हाये मखु अले। खैर, वय्‌कःयात वासः याः व छि मन्त का। अले लिपा बिचरा आः व वयस्क नागरिक, मखु ला, ज्येष्ठ नागरिक, वय्‌कः वयाः जितः छु धाल, थन वासः छिकपिन्सं आः जि ल्वय् दु धइगु मस्यू, दः छि कयाः ब्वःबिल, मफुतय् अन क्यना वया धकाः दः ब्वःबिल धकाः बिचरा पहिला ला याकःचा झाः। उकिं थ्व वासः याःगु नं थन यानाबियादिसँ धाल। आः गय् वासः याः। अले वय् छि सुं मदु ला छि न्ह्यःने तुं दु ला धकाः वय्‌कलं छिगु खँ कनादिल, मखु ला, आः व खँ जिं थन धायेगु उपयुक्त मताः। अले का छकःयात ला जिमिसं वासः बी, तर सदां बी फइ मखु, छि हानं विपन्न नं मखु, छिं थःम्हस्यां धयादिल छेँ दु धकाः। अकिं छिगु काय्‌यात छकः जितः नापलाके हयादिसँ नि धकाः धया। धइबलय् अले काय्‌म्ह नं लिपा झाल, मखु ला, काय्‌म्ह नाप जिं खँ ल्हाःबलय्, आः अय् धाःबलय् आः फुक्कं जहानपिं अय् ला जुइ मखु, फुक्क मिस्त अथे जुइ मखु, मिस्त झन हे बांलाः मिजंत स्वयाः नं। तर वय्‌कःया आः एक्सेप्सन धायेमाल छिं। जिमि जहानं मसीक याये शिव सर, ओके, जिं थन वयाः छितः ध्यबा बी हं, छिं धमाधम वासः बियादिसँ। तर सापय् गथे च्वन का। काय्‌म्हेस्यां वासः यायेत, काय्‌म्हेस्यां चाहिँ शिव दाइयात ध्यबा बी धकाः धाःगु। जितः ध्यबा बी, अन चाहिँ खुरुखुरु छिं चाहिँ वासः बियादिसँ। अले थ्व चिज तसकं मज्यू जुल बा, व हानं अबुइक वासः यायेत छु जहान छकः नं ब्वना झासँ धकाः जिं खँ ल्हाये का। या मखु, व याना जुइ मखु धकाः व ध्यबा बियो खँ ल्हात। ध्यबा कयाः थन अय् ला याये मखु, अथे ला याये मज्यू। छिं गय् यानाः ज्यू धयादिसँ नि, बौ खः, वय्‌कः नं बाजु खः धकाः धया। अले थुकी वा भचा ताःहाः खँ दु हला। थुकी वा आधारय् अले जितः मनय् वन थ्व छगू थ्व दय्‌के दुसा जुइ बा, थ्व छगू संकिपा दय्‌के दुसा। थज्याःपिं ला यक्व हे दु। आः थज्याःगु जिगु अन च्वनागु जि 15 दँ दत हला। भचा जिके थ्व बिटर एक्सपिरियन्स धाइ नि। खायुपति अनुभव दु का छु। हजुर। अथे जूगुलिं आः थ्वयात गय् याःसा जुइ धइगु बिचारले अपिल यानाच्वनागु दु, धमाधम मनूतय्‌सं फुफुसं फुफु ग्वाहालि। का छम्ह बिरामीत इन्सुलिन बीमाःसां जिं बी का। अय् धाइपिं सदस्य जक मखु, नन सदस्यत नं वय्‌कःपिं वयाः मदत धमाधम यानाच्वनागु दु। यक्व यक्व सुभाय् दु का, छिं थ्व बांलाःगु च्वछाय् बहःजूगु संकिपा चाहिँ दय्‌केत थःगु अनुभवयात चाहिँ मेटेरियलाइज यानादिल। मखु ला, अय्‌नं चाहिँ कर्पिन्त क्यनेत चाहिँ थुकी अःपुक भिजुअलाइज यानादिल। जिं हाकनं छकः इनाप यानाच्वना स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त। थ्व नां खः चाहिँ साखः कका। छिकपिन्सं युट्युबय् मालादिल धाःसा छिकपिन्सं खनी साखः कका। अले आः जिं छपाः निपाः फोटो सेयर यायेत्यना ला। झी आखनय् नेपाल मधुमेही समाजया पट्टि गतिविधित। छिं जिं फोटो क्यने, छिं चाहिँ छुकिया छु जुयाच्वंगु धकाः भतिचा कनादिसँ बांलाइ, थुकी चाहिँ ल, आसनी, जिं सेयर याये। हजुर। खनेदत ला? आः वय्कः चाहिँ झीगु इन्डोक्राइनोलोजिस्ट डाक्टर जस्मिन तुलाधर। अले न्ह्यःने च्वंम्ह आः छम्ह पिने ल्वय् दुम्ह मचा, नकतिनि ल्यासे का हो, 17-18 वर्ष दुम्ह। येँ टाइप हो का, वय्कः इन्सुलिन कयाच्वंगु दु का। इन्सुलिन काये माःम्ह का। हजुर। हजुर। जिं मेगु क्यने थन। थ्व चाहिँ भचा चिपाः थें च्वं, ECG, थ्व चाहिँ, मखु, थ्व USG, अल्ट्रासोनोग्राम। अल्ट्रासोनिक, अल्ट्रासोनिक, यस। अल्ट्रासोनोग्राम यनाच्वंगु, प्वाःया अल्ट्रासोनोग्राम यनाच्वंगु। आः थ्व डाक्टर साहेब ला, थज्याःपिं डाक्टर साहेबत सायद कम हे जक दइ का। हजुर। करिब करिब 3 वर्ष दत वय्कः झीत ला वइच्वंगु, वय्कलं धिबा छाय् मकाः। हजुर। अले वय्कःया कारणं यानाः थ्व 70 वर्षयापिं सुरु यानागु वय्कःया इन्स्पिरेसन का। वय्कःया प्रेरणा। अले यक्वसिगु ल्वय् पत्ता लगे जुल। जिमिसं वय्कलं आःतक चाहिँ करिब 1000 चानचुनिया याये धुंकल का। झन्डै 1100 या। ज्यू। सितकं वय्कलं यानादिल मखु ला। अले करिब 13 पर्सेन्ट हो, विभिन्न ल्वय् पत्ता लगे जूगु दु का। वय्कःपिन्त थ्व, वय्कःया नां छु थें? डाक्टर उमेश श्रेष्ठ, सिनियर रेडियोलोजिस्ट। वय्कः डाक्टर उमेश श्रेष्ठ, डाक्टर उमेश श्रेष्ठजुयात जिपिं थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें नं यक्व यक्व सुभाय् दु धयादिसँ। हस्। वय्कःयात। अले वय्कःयात आः जिमिसं एडभाइजरी रूपय् कयागु दु का। एडभाइजर जम्मा च्याम्ह दु। हजुर। च्याम्हय् छम्ह वय्कः नं। थ्व वय् किपा खः कि मेगु किपा? मखु, थ्व मेगु। थ्व डाक्टर अशोक अधिकारी। ज्यू। डाक्टर अशोक अधिकारी थ्व पाटन हस्पिटलयाम्ह सिनियर कार्डियोलोजिस्ट खः। झीथाय् चाहिँ वय्कः झायाच्वंगु दु। वय्कलं कम्प्लिट सितकं ला मखु, तर तसकं नोमिनल का, खालि पेट्रोल खर्च जक काइ। हजुर। ना हो, इको कयाच्वंगु वय्कः। कोलकाता त जि फास्ट वन थें च्वं, आस्ति, थन वन थें, थ्व चाहिँ शिविर क्याम्प थें च्वं खः। शिविर याउ। थ्व चाहिँ डाक्टर अमात्य। ज्यू। डाक्टर भरत अमात्य, वय्कः सिनियर प्याथोलोजिस्ट का। झीथाय् चाहिँ विशिष्ट सदस्य खः। वय्कः डाक्टर प्रधान, शैल प्रधान, वीर हस्पिटलयाम्ह प्रोफेसर खः। धाःबलय् थ्व नेपाल मधुमेह समाजय् चाहिँ झी थीथी ख्यःयापिं, थीथी हस्पिटल, अस्पतालयापिं डाक्टरपिं, वय्कःपिं थुकी चाहिँ आबद्ध जुयाच्वंगु दु का। वय्कःपिन्सं अलमोस्ट भोलन्टियर यानाच्वंगु दु का। शिविरय् ला सुनानं ध्यबा काइ मदी। झीथाय् रेगुलर झाइपिन्सं चाहिँ पेट्रोल खर्च बियाच्वंगु दु का। थ्व चाहिँ छु यानाच्वंगु जुल थ्व? थ्व गिजा स्वयाच्वंगु। थ्व चिनिया ल्वय् दुपिं गिजाय् नं प्रब्लम दइ का। वाःया प्रब्लम, गिजाय् प्रब्लम। थ्व वय्कः अधिकारी जु, अधिकारी न्हाचः चिपा फोटो, पा फोटो वःगु जुल, तुम बेलासे। थ्व मिखा स्वयाच्वंगु का। तिलगंगा नाप झीसं सम्झौता यानागु दु का। ज्यू। अले थ्व डायबेटिक रेटिनोप्याथी स्क्रिनिङ धकाः डायबिटिस जुइपिं अप्वः यानाः चाहिँ मिखाय् ल्वय् दय्‌या कां जुइगु का। टाइमय् याः। आः तिलगंगा वंसा 1800 लगे जू। अले न्हिच्छि पाये माः का ई नं। चिके टाइम का, आः झीथाय् सितकं दु का। सितकं दु, थ्व महिनाय् मिनिमम छकः, अले म्याक्सिमम स्वये स्वये। अय् यानाः झीसं तिलगंगा सर्भिस बियाच्वंगु दु। थ्व चाहिँ जिं स्वयेबलय् एमओयु यानाच्वंगु थें च्वं। थ्व एमओयु खः। थ्व एमओयु चाहिँ थ्व, जिं थ्व चाहिँ छिकपिनि चाहिँ थ्व नेपाल मधुमेह समाजया फेसबुक डाउनलोड याना कयागु खः। थुकी चाहिँ थ्व छु सम्बन्धी एमओयु जुल थें, छु संस्था लिसे? इन्ट्रेपिड डायग्नोस्टिक सेन्टर धकाः। आः उखुन्हु थ्व कोभिडया टाइमय् नं नेपाल सरकारं काठमाडौंया जम्मा गुंगू ल्याबयात ब्यूगु स्वीकृति मध्ये छगू ल्याब थ्व नं खः का। आः थ्व ल्याबं चाहिँ मेमेथाय् ल्याब स्वयाः एक ला अथे नं दं, झीत 40 पर्सेन्ट कम यानाः बियातःगु दु का। अथे यानाः उकिं अले गुलिं चाहिँ झीसं फ्री याःपिन्त वय्कःपिन्सं नं फ्री यानाब्यूगु का। वय्कःपिन्त 10 वर्षया एग्रिमेन्ट यानागु, झन्डै 5 वर्ष ला वने धुंकल। धइगु मतलब आखन वःपिनि चाहिँ छुं टेस्ट यायेमाल धाःसा वय्कःपिन्त चाहिँ 40 पर्सेन्ट डिस्काउन्ट दइ। झीगु खालि झीथाय् कलेक्सन सेन्टर जक। हजुर। कलेक्सन, झीसं स्पेसिमेन कलेक्सन यायेगु, अन छ्वयाबियु, वय्कःपिन्सं व अले रिपोर्ट आः थौंकन्हय् ला नेटं यानाः तुरुन्त रिपोर्ट वइ, अफ। हजुर। थुकिया। थ्व वय्कःपिं जुल। थ्व वय्कःपिनि टिम जुल ला। थ्व चाहिँ नेपाल मधुमेह समाज वय्कःपिनि टिम थें च्वं थ्व फोटो चाहिँ। कार्य समिति। हजुर। ब्लड प्रेसर शिविरयागु का। हजुर। थ्व नं शिविरया हे जुइ का खः। थ्व नं शिविरया, हजुर। शिविरय् व युवात एकदम वः का, भोलन्टियर यायेत। थ्व चाहिँ ब्लड टेस्ट स्याम्पल कलेक्सन यानाच्वंगु। थन व न्हाचः मिखा स्वस्वं जुल ला। थ्व तिलगंगा वयाच्वंपिं। हजुर। आः थुलि खः किपात जिं थ्व मुंका तयागु चाहिँ। आः खास जिं थ्व तिनि तिनि छु ले धायेबलय् चाहिँ थ्व नेपाल मधुमेह समाजं खास याकःचां चाहिँ याये फइ मखु थ्व, मखु ला। उकिं ला थीथी थासय्, थीथी संस्था, थीथी भोलन्टियरत नं माः। थ्व फुक्क ग्वाहालि यायेत अन वयेत तयार दु खनिसा। व ग्वाहालि यायेत तयार दयेकेगु कारण छु धायेबलय् उकिं नायः ला बल्लाये माल, बांलाये माल, मखु ला। हजुर। मखु ला शिव दाइ? सुभाय्। उकिया लागि छिगु थ्व गुगु कुतः खः, उकिया लागि छितः सुभाय् दु। अले नेपाल मधुमेह समाजया खास चाहिँ हानं कर्मचारीत दइ, मखु ला, मेपिं दइ, अन वय्कःपिं। अब खास चाहिँ दँय् न्हियान्हिथंया पति चाहिँ गु दइ नि अपरेसन कस्ट। व अपरेसन कस्ट गय् यानाः चले जुइ? न्हाचः छितः धाइ नि। व कलेक्सनत। व बाहेक मेगु छुं हे मरु। ए, झीसं चाहिँ, हजुर। व खास यानाः ज्यासनपिं नं पिने गुलि बियातःगु दु, अथे नं ध्यबा बी मफु का झीसं। भतिचा थ्व सोसल सर्भिस यानाः मोटिभ दुपिं। अय्‌पिन्सं चाहिँ विशेष यानाः ग्वाहालि यानाच्वंगु दु। अले झीसं सामान्य जक बी फु का। गबलें गबलें ला आः उखुन्हु थ्व कोभिड जूगु टाइमय् 2 महिना क्लिनिक बन्द याये माल। सरकारं नं बन्द यात ला। खः नं खः, हानं सुइतं छुं जुल धाःसा छु याये, फसाद जुइ धकाः। आः अय् टाइमय् व ध्यबा बिसें नं, आः तलब ब्यू ला मब्यू ला, यक्वस्यां नं मबिल नि। अले जिपिं मुनाः अथे ला मज्यू, थःथःपिन्सं तयाःसां ब्यू धकाः। अले जिमिसं पुरा न्हापा गुलि बियातइ उलि हे बिया। अथे हे उखुन्हु मोहनीयागु नं मोहनीलय् 1 महिना अप्वः ब्यू, व मब्यू ला धाल, व नं मखु, झीसं हे ब्यू याःसा धकाः खल्ति खल्ति हे तया। आः धाये मछालापिन्सं का, 30 वर्ष दये धुंकल ला। थ्व फिनान्सियली चाहिँ जिसंजितले व पिने ध्यबा, कर्पिन्के ध्यबा काये मखु, विदेशीतय्के ध्यबा काये मखु धयागु का। थ्व आइएनजिओत वः ला। छितः थथे थाकु थाकु जुइक छाय् थें च्वं, जिमि आइएनजिओत छितः एप्लाई या, जिमिसं थथे प्रोजेक्ट बी, ए प्रोजेक्ट बी धाइपिं नं वः। जिसंजितले थ्व मयाः धइगु हे छु धाये, थ्व बुरा सोचाइ धायेगु ला। थ्व खासय् थ्व आइएनजिओतय्के ध्यबा मकायेगु चाहिँ मू कारण छु जुल थें? विशेष यानाः नेपालीतय्के काये धइगु मनय् का छु। झीसं थःम्हस्यां थःगु देशय् छाय् मयाः हो? नेपालय् आः उलिमछि दु, नेपालीत उलिमछि विदेशय् दु। वय्कःपिन्के छाय् अपिल मयाः हो? व बिचाः का। अले छगू मेगु हानं छु धाःसा, आः तक छेँ दय्के मफुनि का छु। छेँया बिचय् ला आः डे टु डे लाइफयात ला अन न्ह्यायेत ला मुस्किल थें च्वं, छेँ दय्केगु गन सोचे याइ धकाः न्हापा नं सोचे मयाः। जि थः वने धुंकाः नं, जि वना वया नं 15 दँ दये धुंकल। अब आः नकतिनि नकतिनि थ्व खँ सुरु जुल का छु। छेँ छकः ला मदय्। जि उखुन्हु चाहिँ छगू बुखँ नं न्यनागु खः। येँ महानगरपालिका व नेपाल मधुमेह समाजया दथुइ चाहिँ थ्व येँ महानगरपालिकां चाहिँ भवन दय्काबी धाःगु थें च्वं, खः ला? एकदम खः। आः थुकी विषयलय् खास यानाः झी थ्व नेपाल मधुमेह समाजया संस्थापक संरक्षक डाक्टर मृगेन्द्र राज पाण्डे, वय्कः, जि व आःयाम्ह मेयर, जिपिं स्वम्ह च्वनाः खँ जुल, मखु ला। बी ला अथें बी धाःपिं नं दु जग्गा नं। किरण प्रधान जुं चाहिँ छाय् नं जग्गा मनमय जुइ। मनमय जुइ, रोडय् नापं दु, व बी धकाः धाल। आः स्वः वनाबलय् मनमय जु तापात छु। खला आः तापाः धयागु खँ मखु, वंबालय् च्वंपिन्त मनमय जु तापाः, मनमय जु च्वंपिन्त ला वया सतित नि। तर अथेसां नं व्यावहारिक दृष्टिकोणं स्वयेबलय् डाक्टरत अन यंकेत थाकुइ। थथे त झीसं थ्व दुसां मजिल धकाः छम्ह निम्हस्यां अथे ब्यूगु जग्गा नं झीसं काये मफु। अथे जूगुलिं जग्गा न्याये न्याये धयागु खँ जुल। न्याये धयागु खँ जुयाः अले थ्व स्वम्ह च्वनाः खँ जूबलय् डाक्टर पाण्डें चाहिँ का 1 करोड दां जिं बी का धाल। अले मेयरं चाहिँ का डाक्टर साहेबं अथे ब्यूगु खःसा छेँ दय्‌का ब्यूगु जिम्मा जिगु जुल। का जिं अपिल याये नि सर का, नायः हैसियतं जिं अपिल याना, आः वय्‌कःपिन्सं नं अय् धाल। तर अनफर्चुनेटली थ्व चाहिँ ज्या मवल का। ज्या मवःगु छाय् मेगु छुं हे खँ मखु, डाक्टर साहेब मफु का वय्‌कः। वय्‌कः आः थःगु विशेष ल्वय्‌या लागि सिंगापुरय्। ओके, आः वय्‌कः थन मरुबलय् ला व खँ मेपिनिपाखें जुइगु खँ मखुत। खैर, आः उकिं नं भचा ताःहाकःगु इतिहास दु, व थन उलि कनेगु आवश्यक मखना। अथे जूगुलिं जिमिसं उखुन्हु एक महिना न्ह्यः तिनि। अले आः मेयर जिं बराबर नापलाः, सिमधय्‌काः यानादी मखु ला धकाः, याये हो, विद्या, याये हो खः थन। वातावरण भचा मिले मजुयाच्वन धकाः थ्व खँ धयाच्वन। आः वय्‌कःयात नं यक्व टाइम मदये धुंकल मखु ला। ओके, जि दुबलय् छुं याये दुसा ज्यू धयाथें वय्‌कःयात नं सापय् भिंगु बिचाः। अय्‌जुयाः जिमिसं लछि न्ह्यः कि थ्व ड्रप याये माल, थ्व खँ यायेगु जूसा का झीसं यायेगु धकाः धयाबलय् आः का झीसं यायेगुसा का झीसं यायेगु का धाल। अले आः जिं हे च्यारिटी बिगिन्स एट होम धाःथें का जिं हे सुरु याये हःसा। जि अथे धिबा दुम्ह साहुजी नं मखु, जिगु अज्याःगु हैसियत नं अथे दुगु मखु, मखु ला। तर अथे सां नं थःगु कर्तव्य आः थः च्वनागु थाय् जिं सुरु याये नि सर धकाः 5,55,555 का त छेँ दय्‌केगु लागि जिं तये धया। आः अन भचा मारमाकी दकसा जिं थःगु खँ तताया मखु ला। तर तुरुन्तै पासापिं प्यम्ह न्याम्हस्यां का जिं नं तये, जिं नं तये, एक हप्ताया भित्रय् आःतक चाहिँ 40 लाख चाहिँ उठे जुइ धुंकल। अले कार्य समितिपिं फुक्कस्यां नं कम से कम 1 1 लाख तयेमाः धइगु व छगू नियम थें दय्‌कागु दु। अले आः पब्लिकली जि मवना नि का, पब्लिकली चाहिँ वनेगु धइगु व बिचाः यानाच्वना। आः थ्व तर जग्गाया ठ्याक्क स्वइबलय् सितपाटं क्या ठीक हे का। काठमाडौंलय् दुने। फुक्कसिनं भतिचा पाइपरे जूथाय् यायेगु धइगु खँ जुल। हानं आः झी च्वना वंबालय् नेवाः नुगः छेँय् च्वनाच्वना। अन आः मेथाय् मवंसा ज्यू धइथें वय्‌कःपिं नं व बिचाः खः। ओके, गन ज्यू व स्वयाच्वनागु नं दु, हला। छिकपिनि भवन चाहिँ याकनं दय्‌के फयेमा। जिमि चाहिँ भिन्तुना दु। अले चाहिँ झी थाय् थासय् चाहिँ हलिमय् न्यंक च्वंपिं सुयां भाजु मय्‌जुपिं चाहिँ छिकपिन्त चाहिँ मला झी चन्दा चाहिँ बी मं धाःसा स्वापू थाय् थाय् गन? स्वापू तयेगु लागि थ्व एभरेस्ट बैंकय् खोले यानागु दु। हजुर। एभरेस्ट बैंकय् छगू अन, अम्सं अन छु धाइगु? Swift code. Swift code. Swift code ब्यूगु दु हला। स्विफ्ट कोड जिं छितः बी का। हजुर। यक्व यक्व सुभाय् दु। अले आः चाहिँ थन चाहिँ झी थ्व ज्याझ्वःया छगू मेगु पट्टि धइगु चाहिँ, मेगु पट्टि चाहिँ झी थन न्ह्यसः, सुयां न्ह्यसः दःसा न्ह्यसः नं कायेगु खः। थन आः थन जुमय् झायाच्वनादीपिं सुयां न्ह्यसः दःसा थन ल्हाः न्वनादिसँ ज्यू। छिकपिन्त पालंपाः याये। अले थन चाहिँ फेसबुकय् नं दःसा झीसं न्ह्यसः कायेगु जुइ। फेसबुकय् वइच्वंगु खःसा चाहिँ, सुयां थन न्ह्यसः दु? थन चाहिँ थन दकलय् न्हापां लोचन मानन्धर, द्वारिका राज भण्डारी, पिसं वय्‌कःपिसं थन ल्हाः ल्ह्वनादीगु दु। आः थन चाहिँ सु न्हापा जिं मसिल। आः चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् जिं द्वारिका दाइयात जिं पहिला बी, अले चाहिँ लोचन ततायात जिं लिपा बी का नि। का नवानादिसँ, न्यनादिसँ। जि मन तसकं चाहिँ थिल का। छिगु चाहिँ टेलिफोन नम्बर, व बैंकया गय् यानाः चाहिँ एमाउन्ट ट्रान्सफर यायेगु खः, व विषयया लागि चाहिँ झी नरेश शाक्यजुपाखें छिं आः बी धयादी चाहिँ छिगु व्यक्तिगत चाहिँ फोन नम्बर नं उकी तयाबियादिसँ नि। ज्यू। 9841724099। मखु, मखु, व चाहिँ जिं काचाक्क टिपे याये मफु, हला? अले जिं छगू न्यनेमाः, वंबालय् गु थासय् छिगु चाहिँ ज्या च्वंगु थाय्? वंबालय् थ्व पण्डित निष्ठानन्दया सालिक स्यू। वंबालय् ओलम्पस क्लब। ओलम्पस क्लब। ओलम्पस क्लब नापं। ओलम्पस क्लब नापं रे, जि भिन्चा दु हला, जि माइजिम दिदी, स्वर्ग जुल, तर जिमि भिन्चापिं दु। छम्ह भिन्चा थन नं दु। ज्यू का। जिं फुचाः जिगु सहयोग याये, इमित मनय् मवःगु हला। पक्का नं जिं नेपाल वयेबलय्, थुकी बर्खां वयेगु बिचाः यानाच्वनागु दु। हजुर। उबलय् चाहिँ छिनाप नापलाः दःसा द्यः नापलाः बराबर जुइक दःसा। यक्व यक्व सुभाय् छितः। द्वारिका दाइ, यक्व यक्व सुभाय् दु। छि नेपाल झाइबलय् वय्‌कःयात पक्का नापलानादिसँ। ज्यू, पक्का चाहिँ। हस्, हस्। का जिपिं लसकुस यायेगु लागि एकदम उत्सुक जुयाच्वनागु। हजुर। न्हापा चाहिँ हजुर। लोचन ततायात जिं पाः बियाच्वना का, क्यामेरा अन यानाः चाहिँ न्ववानादिसँ। यक्व यक्व सुभाय् नरेशजु एन्ड यक्व यक्व सुभाय् नरेन्द्र शिव श्रेष्ठजु। Now we talking ला। छिं चाहिँ व छु न्यनाः जितः चाहिँ तसकं लय्ताः छगू छु धाःसा जिगु भूमिका धायेगु लागि छु धाः, I mean, I don't know, am I allowed to or not, Naresh? ज्यू। I mean, there is a question as well as something I have to make suggestion or comment. धयादिसँ, धयादिसँ। Anyway, छिं चाहिँ धकाः न्हापा धयादीगु चाहिँ जितः साप हे यःगु छु धाःसा चाहिँ नेपालय् च्वंपिन्सं हे जक तयाः आम दय्केगु धाःगु चाहिँ छगू जितः तसकं चित्त बुझे जुल। छाय्धाःसा जि अन WNYS धइबलय् नं झी नेपालय् च्वंपिन्सं चाहिँ नि 100 रुपियाँ तःसा पिने च्वंपिन्सं चाहिँ नि 200 रुपियाँ तयाबी। छाय्धाःसा नेपालय् च्वंपिन्सं धिबा तल धायेगु थःगु हे जुइ धकाः चाहिँ जिं अबलय् सकं कमेन्ट यानागु दु। आः छिं गु आम यानाच्वंगु चाहिँ यक्व यक्व हे चाहिँ नि, छु धाःसा जितः ला तसकं हे लय्ताल का। अले छगू चाहिँ नि छु न्यनेमास्ति वल धाःसा छिके, आः डाक्टर चाहिँ नि भोलन्टियर धकाः धाल खला। हजुर। व भोलन्टियर जुइबलय् चाहिँ नि छिकपिन्त, छितः चाहिँ नि छुं हे थाकु मजू ला छगू, मखु ला? अले गय् गय्‌पिं डाक्टरत गय् यानाः मालीगु, अले आंकन छु छु डिपार्टमेन्ट दु? छु छु डिपार्टमेन्ट, हरेक डिपार्टमेन्ट ला कि खालि चाहिँ नि, दुनि लाइक डेन्टल एन्ड I अयाउ जक ला कि, व छगू क्वेसन जुल खला। अले मेगु चाहिँ नि छु न्यनेमास्ति छिं चाहिँ नि छेँ दय्केगु धकाः धयाच्वन। अले आंकन चाहिँ नि झी अस्पताल धकाः चाहिँ नि, हस्पिटल धकाः चाहिँ नि यक्व हे, जिं चाहिँ नि यक्व हे एक्सपिरियन्स याये धुन नेपालय् चाहिँ नि, थ्व भतिचा मेडिकलय् चाहिँ नि अथे जूलिं नं। यक्व हे चाहिँ नि जुल, तर म्यानेजमेन्ट टिमं यानाः गु हस्पिटल चाहिँ नि दय्कूगु खः, व चाहिँ नि आः जि दुबे जुल धायेमाल मखु ला। तर anyway, that's beside the point. नेपालय् चाहिँ नि छिं हस्पिटल दय्केगु वा आउटपेसेन्ट डिपार्टमेन्ट दय्केत छिं चाहिँ नि गबलें नं छुं रिसर्च यानादिया ला कि गयाथाय् तयेगु, वंबहालय् धयादिल, वाइ वंबहाल एन्ड मेगु चाहिँ नि, मेगु टिमय् चाहिँ नि जोइन जुइ ला कि मज्यू, गथे कि क्षेत्रपाटी नं अथे भोलन्टरी वा धिबा मकसें निःशुल्क यानाच्वंगु नं दु थें च्वं क्षेत्रपाटी, आः व ला तःधं जुल धकाः धाःगु न्यना जिं। अले छगू चाहिँ नि जिं चाहिँ नि थ्व बांलाक ला धाये मखु खला, just a little bit surface, जिं स्यू चाहिँ नि, गन गन अस्पताल आंकन गन धाल व, न्हू अस्पताल, समथिङ कल्ड निदान हस्पिटल। हला, मनूतय्सं चाहिँ नि अस्पताल दय्केगु धयागु। छि ला मखु, मनूतय्सं दय्केगु चाहिँ धिबा कमाइ यायेगु लागि दय्केगु जुयाच्वन खनी, ठ्याक्क स्वयेबलय्। गाय्‌धंगु चाहिँ हस्पिटल वइच्वंगु दु मखु ला। तर अय् धकाः चाहिँ छिं गु सर्भिस बियाच्वंगु खः, व चाहिँ नि अन मेथाय् ला मरु। उकिं जितः छु न्यनेमास्ति वःसा छिं आः मेगु अस्पताल दय्केगु वा मेगु चाहिँ नि जग्गा न्यानाः मेथाय् दय्केगु स्वयाः नं, ठ्याक्क स्वयेबलय् आः दु अस्पतालय् चाहिँ नि म्यानेजमेन्टय् चाहिँ नि बांलाक यानाः वइत चाहिँ नि इम्प्रुभ याःसा गथे जुइ ले? That's a question. I mean, you know, new question धायेमाल का जितः। जिं बांलाक ला क्वेसन तये मसः, तर। जिं भचा भचा ला जिं थुइका हला। जिं लिसः बी। ज्यू, ज्यू। ज्यू, शिव दाइ, ज्यू। दक्व न्हापा ला छिं गु इन्ट्रेस्टेड ला उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। आः दक्व न्हापा डक्टर्सतय् भोलन्टियरया विषयलय् धयादिल हला। जिं न्हाचः सायद धयागु जिं थुइके मफुत ला। भोलन्टियर धकाः डाक्टर उमेश हे छम्हय्‌सिनं जक कम्प्लिटली भोलन्टियर यानाच्वंगु दु। मला। मेपिं डाक्टरतय्‌त जिं धया नि, खालि पेट्रोल खर्च जक। आः गुलि धिबा कायेगु खः पेसेन्टयाके, उकिया चाहिँ, उकी मगाः झीसं चाःमचाः भचा झीसं तनाबियु। अय् यानाः जक खालि पेट्रोल खर्च जक। छगू थ्व जुल। दोस्रो छिं धयादिल, आः वंबहाः धकाः पर्टिकुलरली वंबहालय् याये धयागु मखु। मतलब, भचा चाहिँ आः फुक्कसितं पाइ परे जूथाय्। खला आः ब्रोडली स्वये दुसा ज्यू खः। तर आः थ्व ब्रोडली स्वये, थ्व ला छगू झीसं चिकिचा धंगु अर्गनाइजेसन खः। अले नकतिनि छिसं गु धयादिल थ्व अस्पताल नाप कोलाबोरेसन यानाः अपिं नाप ज्या याःसा गय् जुइ धकाः। व तःधंगु पार्ट जुल का। व झीसं उलि म्हगसय् खनागु मरु छु। झीसं ला मेन चिज आः थ्व डायबिटिज जूपिन्त गथे यानाः कुतः छुं हेल्प याये फइ। उलिसम्म खः व डिपार्टमेन्ट खोले यानाः अथे याये बिल्कुल मखु। आः झीसं गु छगू फ्ल्याट कयातयागु दु, व फ्ल्याटय् चाहिँ आः न्यागू खुगू कोठा झीसं पार्टिसन यानाः दय्कागु दु। आः छम्ह डाक्टर वइ, व डाक्टर पास इलय् व वनी, व हे कोठाय् मेम्ह डाक्टर च्वनी, अय् यानाः नं दु। आः गुलिं गुलिसिनं सेपरेट माःगु, जस्तै आः मिखाया सेपरेट माल, अले इसिजी, इको कायेबलय्, अल्ट्रासोनोग्राम यायेबलय् सेपरेट माल, वय्कःपिनिगु लागि सेपरेट कोठा दु। अथे जूगुलिं नम्बर 1 अस्पताल दय्केगु थ्व कल्पना झीसं यानागु मखु। अस्पताल मखु। सामान्य डायबिटिज जूपिनिगु लागि इन्सुलिन माःसा इन्सुलिन अन गय् यानाः परे याये। ब्लड प्रेसर छकः स्वये मखनाः मनूत ध्याङ्ग लडाइँ जूपिं गुलि दु। ब्लड प्रेसर छकः क्यनेत नं आः डाक्टरथाय् क्यनेगु जुइ मखु। न्हापा थें व कम्पाउन्डर धइगु अय् चलन नं आः झन झन मदया वने धुंकल। प्रेसर स्वये सःपिं सकसियां छेँय् दइ मखु, मखु ला? अथे आः छेँय् वय्काः वइ अक्सिजन मगानाच्वनी, अक्सिजन मगाःगु खः ला मखु ला स्वये, व तक नं मरु झीके उकिं। खालि थ्व आः फर्स्ट एड थें जक थुकथं जुयाच्वंगु दु। उकिं जिं न्हाचः सायद क्लियर याये मफुत, जिं अस्पताल दय्केगु झीगु टार्गेट बिल्कुल हे मखु। ए, जिं बांलाक मथुल का अय्सा। जिं थुइके मफु जुल का, जिं मखु, जिं मथुल जि का। हजुर। अय्सा छितः छगू हानं मेगु क्वेसन वल का, दु नि। सुगर मेजर याये हो। हजुर। थौंकन्हय् ला पोर्टेबल दु खला। हजुर। पोर्टेबल, मनूत डायबेटिक जुल धाःसा इन्सुलिन काःपिं मनूतय्त थःपिन्सं तुं ब्लड सुगर नापय् याये ज्यू नि खला। हजुर। व यायेगु चाहिँ आंक नं फेसिलिटी दु ला कि मदु ले? थःपिन्सं तुं याये मदु। अरे, पोर्टेबल, पर्सनल युज धकाः दइ नि ला। पर्सनल युज लागि व का, जिगु झीसं व मेसिन त एभाइलेबल, फ्री ला, फ्री अफ कस्ट ला याये मफु, मखु ला। तर बजारय् स्वयाः यक्व दंक। झीसं डिस्ट्रिब्युटर नाप स्वापू तयागु दु। अथे सुनानं छेँय् यंके चाहे जूपिन्सं, आः पिने 2000 काःसा, अन खुब काःसा 1200, 1300। अथे गनं वइ ले? गनं वइ? मखु, जिं सपोज जक धयागु का। ए, ए। मतलब, मार्केटय् स्वया, अन यक्व हे दंक व दु का। हजुर। ए, आंकन वेबसाइट छितः छकः कन्ट्याक्ट याये मानि कि, अय्सा छि, अवश्य, अवश्य। या। सेवडे जि थ्व लोचन तता चाहिँ नं झी मेडिकल फिल्ड एसोसिएटेड मनू वय्कः खः नि, जानकारी लागि यक्व, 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 वय्कः नं पुलां डाक्टर हे खः। धाये ज्यू ला मज्यू ला जिं धयाबिया का नि। खः, खः, खः। ज्यू, ज्यू, ठीक छ। एकदमै छितः यक्व, यक्व, यक्व सुभाय्। या चाय्का चलि का नि, प्लिज। अले थ्व नोकिया जितेन धाःम्ह सु थें छकः चाहिँ, छिके नां ला मवल, नां सु थें? छि ल्हाः ल्हुनादिउ दु। ज्वजलपा, जि चुन्दा बज्राचार्य, नेपाल डायबिटिस क्यामेरा मचाः, क्यामेरा। क्यामेरा मयासे साउन्ड जक याना। मज्यू ला? ए, का, वय्कः डाक्टर चुन्दा बज्राचार्य का, ला? हजुर, क्वेसन न्ह्यसः तयादिसँ। चुन्दाजी, का, नरेश। न्ह्यसः से, डाक्टर साहब त जि नि, एक सेकेन्ड। हजुर, ख्वाः क्यने माली थें च्वन। वय्कः झी चाहिँ कार्य समितिया सदस्य का, एकदम सक्रिय सदस्य, झीगु दुजलय् दु का। ओ, झी वय्कः डाक्टर चुन्दा बज्राचार्य। कार्य समिति 19 म्ह मध्ये छम्ह वय्कः का। वय्कः। छितः थन लसकुस दु का, छि ख्वाः क्यने मदी, ख्वाः क्यंसा साउन्ड। तयादिसँ, तयादिसँ, छिगु खँ तयादिसँ। ख्वाः मक्यंसा ज्यू जुइ। दर्शन, मखु, मखु, थुकी जिमि दर्शन याये खँ धकाः धयागु। ज्यू, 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 ज्यू। व जिं धायेत्यनागु छु धकाः धाःसा, लोचन तता व शिव दाइया बिचय् चाहिँ, शिव दाइया ला आः थ्व इन्टरभ्यूलय् चाहिँ शिव दाइ धइम्ह सु धकाः धइपट्टि लोचन ततां सिल। तर शिव दाइनं चाहिँ लोचन तता म्हमस्यू निगू थें च्वंगुलिं, छिं नं भचा परिचय बियादी धुंकल, होस्ट जुयादीम्ह भाजुं नं। लोचन ततायात जिं चाहिँ थन अनुरोध छु यायेत्यनागु धकाः धाःसा, लोचन ततां थ्व नेपाल डायबिटिज सोसाइटीया अफिस भिजिट यानादीसा ज्यू थें च्वं। अले हानं लोचन तताया चाहिँ, मतलब थज्याःगु पाखे, थज्याःगु थज्याःगु चाहिँ क्षेत्रपाखे मन नं क्वसाःगु खः। अले हानं लोचन तताया चाहिँ केहेँमय्जु सुमित्रा मानन्धर, जिमि कार्य समितिया दुजः उर्मिला श्रेष्ठया पासा खः। वय्कलं चाहिँ सदस्य। ओके, अले अन चाहिँ डोनेसन डिनेसन मालाया हइबलय् सुमित्रायात तिका हइगु खः धकाः जितः चाहिँ धाइच्वन का। ओके, जि चाहिँ बांलाक स्यू। का चुन्दा जी, चुन्दा। स्यू जुल। उकिं चाहिँ अन हे छकः भिजिट याना। चुन्दा ततायात यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय् का छिं जिं थ्व सुझाव चाहिँ च्वन धकाः धाःसा एकदम छलग्न जुइ। अले आः व सुमित्रा जुइत, सुमित्रा नं अन चाहिँ सदस्य खः। आजीवन सदस्य खः। उकिं चाहिँ लोचन तता। जिं व ला अय्‌सा बांलाक स्यू नि, जिं मस्यू का। चुन्दा तता यक्व यक्व सुभाय् का। हजुर, यक्व यक्व सुभाय् का। आः चाहिँ थन छगू न्ह्यसः, चुन्दा जी यक्व सुभाय्। थन छगू न्ह्यसः वइच्वंगु दु, थन अनलाइनय्, फेसबुकय्। थ्व न्ह्यसः चाहिँ विमल श्रेष्ठजुं न्यनादीगु जुल। विमल श्रेष्ठजुं न्यनादीगु जुल। हजुर। अन चाहिँ एकदम हजुर, जिं थन चाहिँ न्ह्यसः तयाच्वना थन थुकी वःपट्टि, पलख नि। थन चाहिँ विमल श्रेष्ठजुं छगू न्ह्यसः तयादीगु दु। शिवजी, ज्वजलपा, अले is there any focus group discussion among the patient living with the diabetes? न्ह्यसः क्लियर जूगु दु? Is there any focus group? जिं थन न्ह्यसः थन हे, Is there any focus group? अले? Discussion, focus group discussion among the patient living with diabetes. Yes. Sometimes we do. छिं नेवाः भाषां बियादिसँ ज्यू, वय्‌कलं च्वयादीगु ज्यू जुल। वय्‌कः विमलजु झी दबुलिइ नं, वय्‌कः चाहिँ दुजः नं खः। झी न्ह्यसः लिसः कासायाम्ह कजि का वय्‌कः चाहिँ। आः व झीथाय् ला यक्व हे ल्वगित दये धुंकल डायबिटिज जूपिं मखु ला। वय्‌कःपिनिगु बिचय् बराबर झीसं अन्तर्क्रिया यानाच्वनागु दु का। अले छम्हस्यां छम्हस्यागु अनुभव मेम्हस्यात कनी, मेम्हस्यागु अनुभव अथे सेयर याइ, उकिं नं यक्व हे फाइदा जूगु दु का। छाय्‌धाःसा तसकं छगू भ्रम छु दु धाःसा थ्व डायबिटिजया विषयलय् जिसंजितले वासः नयेगु मखु का। वासः मनूतय्‌सं छकः नल कि जीवनभर नयेमाली हं, उकिं जिं नये मखु धाइगु, अले मनसे च्वनीगु, उकिं यानाः वर्स जुइ धुंकाः तिनि व वइ। अले मेमेथाय् थी धुंकी, किडनी थी धुंकी, मिखा थी धुंकी, मेमे प्रब्लम्सत दये धुंकी, अथे जुल कि कम्प्लिकेसन यक्व हे दु। उकिं दक्व न्हापा थ्व अन्धविश्वास गु दु, व अन्धविश्वासत चाहिँ हटा यायेमाःगु दु। अले गुलि गुलिस्यां आः धकाः झीगु जडीबुटी मज्यू धइगु मखु, जडीबुटी जक नःसां ज्यू धाइ। सुनानं अथे याःसा, ए, नये मते, छकः नल कि मसीतले नयेमाली धाइ धकाः थज्याःगु नं दु छु। अले व डायबिटिज ल्वगितय् व बिचय् अन्तर्क्रिया जुइबलय् थज्याःगु खँ यक्व हटे जू। खास यानाः थःगु अनुभव कनीबलय्। ओके, व बराबर जू, हजुर। यक्व यक्व सुभाय् दु व न्ह्यसः लिसःया लागि चाहिँ। आः थन सुयां न्ह्यसः दनिसा न्ह्यसः तयादिसँ। सुयां न्ह्यसः दु, थन ल्हाः ल्ह्वनादिसँ। दःसा चाहिँ, थन सुयां न्ह्यसः मदु थें च्वं। आः झी चाहिँ पलख चाहिँ, आकनं सिर्जना पिकयात्यंगु सफूया बारे छकूचा खँ ल्हाये जिं, मखु ला। थ्व जिं न्यनाकथं चाहिँ अन सफू नं च्वयादीगु दु ला। व सफूया बारे छुं भचा छुं खँ ल्हानादी ला थें? ए, जम्मा आः झीथाय् च्याम्ह दु का हला, सल्लाहकार। हजुर। च्याम्ह सल्लाहकारय् डाक्टर मनिल बज्राचार्य, इन्डोक्राइनोलोजिस्ट, खास गरेर थ्व डायबिटोलोजिस्ट धाइ नि। इन्डोक्राइनोलोजिस्ट धाल कि आः डायबिटिज, थाइरोइड व फुक्कं वं। इन्डोक्राइनोलोजिस्ट व वीर हस्पिटलय् वय्‌कः चाहिँ झीगु सल्लाहकार का। अथे हे मेम्ह सल्लाहकार डाक्टर ज्योति भट्टराई का। ज्योति भट्टराई नं डायबिटोलोजिस्ट का। अले कार्डियोलोजिस्ट डाक्टर प्रकाश राज रेग्मी का। हला? अथे हे मिखाया डाक्टर इली प्रधान का। अथे हे मेम्ह डाक्टर चाहिँ थ्व डाक्टर पुकार चन्द्र श्रेष्ठ का। किडनी सम्बन्धी नं जुल, अले थ्व किडनी ट्रान्सप्लान्टया लागि ला वय्‌कः चाहिँ पाइनियर हे जुल। अथे हे नेपाल सरकारं रिटायर्ड जूम्ह, सचिवं रिटायर्ड जूम्ह खेमराज नेपाल। थथे नं अले डाक्टर उमेश का। जम्मा च्याम्ह चाहिँ वय्‌कःपिं दु, मखु ला? ज्यू, ज्यू। वय्‌कःपिंपाखें नं यक्व हे झीत चाहिँ ग्वाहालि वइच्वंगु दु। अले जितः छगू छु बिचाः वल धाःसा कोभिड जुयाः अथें छिकपिन्त न्हाचः नं धइ नि, 2-3 महिना बांलाक ज्या नं मरु। छु याये ले धइगु मनय् वल। मनय् वयाः सफू छगू थ्व च्वये दुसा बेस जुइ, डायबिटिजया विषयलय् धइथें मतिइ वयाः जिं पासापिं नाप सल्लाह याना। सल्लाह यानाबलय् सुसु नाप सल्लाह याना, वय्कःपिन्सं एकदमै ज्यू ज्यू काश्यप दाइ, थ्व एकदमै बांलाः बिचाः यानादिल धकाः धाल मखु ला। अले कालान्तरय् आः छोटकरीं धाये, 14म्ह डाक्टरतय्सं सहयोग यात, उकी मध्ये दक्व अप्वः सहयोग याःम्ह जिं थः काय् आः। आः खाद्य विज्ञया हिसाबं फुड नाप नं तसकं रिलेटेड जुल डायबिटिज मखु ला। 14म्ह डाक्टर साहेबपिं व काय् भाजु यानाः 15म्हय्सं व लेखत बिल। लेखत बिल, आः लेख, अले थःपिन्सं नं भचा ठ्याक्क स्वयाः अंग्रेजीं च्वयाः जिं चाहिँ नेपालीं ट्रान्सलेट याना, अथे याःगु इन्डेक्स धयागु दय्काः व किताब जिके थन हे दु नापं। थ्व चाहिँ एकदमै बांलाक किताब बने जुल का, स्वयाः। थ्व सफूया नां छु थें? थ्व मधुमेह। ए। आः थुकी थ्व चाहिँ छु बजारय् न्याये दु कि गय् खः थ्व चाहिँ? थ्व बजारय् न्याये दु। थुकी जम्मा, थ्व अल्फाबेटिकली तयागु दु। डाक्टर अशोकंनिसें, डाक्टर अशोक जुल, अशोक चाहिँ कार्डियोलोजिस्ट जुल, अले आलोका थ्व अल्फाबेटिकली जूगुलिं आलोकया नां न्हापा वः, हला। वय्कः चाहिँ थ्व फुड टेक्नोलोजी जुल, अले डाक्टर इली प्रधान, वय्कः अप्थाल्मोलोजिस्ट जुल, अले डाक्टर ईशा श्रेष्ठ, गाइनोकोलोजिस्ट, आः यक्व सुं गर्भाधान जुइबलय् नं थ्व प्वाथय् दइबलय् नं मिस्तय्त डायबिटिज खनेदइ का, टेम्पोररी डायबिटिज। उकिया विषयलय् वय्कलं च्वःगु दु। अले डाक्टर उमेशं च्वःगु दु, अल्ट्रासोनोग्राम यायेगु छाय् आवश्यक दइ। अले डाक्टर चन्द्रमा श्रेष्ठ आः थौंकन्हय्, आकन्हय् युनाइटेड स्टेट्सय् दु का, फ्लोरिडाय्। जिं म्हिगः वय्कः नाप सेयर नं यानागु दु। थौं जिगु इन्टरभ्यू धयागु जि कार्य समितिपिं सुयातं धयागु मदु जिं। ओके, सरी, डाक्टर चुन्दा, चुन्दा जिं हानं फिल हे खासिबलय् नं छुं हे धइ मदु धकाः। जि चाहिँ न्ह्यागु जुइ धुंकाः तिनि धाःगु अय् मनू ला। हानं थ्व चाहिँ, थ्व झीगुपट्टि चाहिँ गु खँल्हाबल्हा च्वंगु खः, थ्व लाइभ नं जुयाच्वंगु दु, थ्व रेकर्डेड नं खः। थ्व फेसबुकय् वने धुंकाः थ्व आर्काइभय् जुइ नि, झीसं लिपा न्ह्याबलें स्वःसां नं जिल। हजुर। कर्पिन्त सेयर, थ्व लिंक चाहिँ कर्पिन्त सेयर यानाः चाहिँ नं क्यंसां जिल। व ठीक दु। विशेष यानाः डाक्टर चुन्दायात धयागु का छु। जिं वय्कःपिं नाप नं थौं थथे दु धकाः छुं सल्लाह मयाना, छुं धयागु। अथे डाक्टर जस्मिन तुलाधर, डाक्टर मनिल बज्राचार्य, अले डाक्टर रजनी हाडा। रजनी हाडा चाहिँ नेफ्रोलोजी, बिरसफिल्डय् किडनी नाप नं सम्बन्ध दुगु जूगुलिं। अले डाक्टर रोशमा श्रेष्ठ, वय्कः डर्माटोलोजिस्ट का। अले यक्व स्किनया नं प्रब्लम दइ डायबिटिज जूपिन्त। अले डाक्टर लुना बज्राचार्य, आः थौंकन्हय् मस्तय् चाहिँ तःधंगु हे प्रब्लम जुयाच्वंगु दु का। स्कुलय् जिपिं गनं नं वने, वनेबलय् आः नकतिनि 12 वर्ष नाघ जुयाः 18 वर्ष भित्रय्‌पिं अज्याःपिं मस्तय्‌त चाहिँ डायबिटिज दु का। व नं A type of diabetes, A1। A type of insulin dependent. आः थुकी चाहिँ डाक्टर लुना एकदम बांलाक च्वयादीगु दु। आः डाक्टर शैल वय्कलं डेन्टल, वाया प्रब्लम जुइ, गिजया प्रब्लम जुइ। अले शैलेश रञ्जितकार, वय्कः चाहिँ अप्थाल्मोलोजिस्ट, सरी, अर्थोपेडिक सर्जन। अथे डाक्टर सुनिल कोइराला, वय्कः न्यूरोलोजिस्ट। अले डाक्टर सुशील प्रजापति, वय्कः ग्यास्ट्रोइन्टरोलोजी। अय् यानाः थ्व 14म्ह डाक्टर व छम्ह चाहिँ खाद्य विज्ञ 15म्ह छ्यां थ्व सफू च्वः। धायेबलय् ला व आम गु छिं कनादीगु पति गु नं थीथी विशेषज्ञपिं दु, व दक्व वय्कःपिं विशेषज्ञ जुल। वय्कःपिन्सं च्वयादीगु पति च्वसु जुल, व ला तसकं बांलाःगु पति व सेला मतलब चाहिँ एकदमै इन्फर्मेटिभ सफू जुइ थें च्वन का मला। हजुर, हजुर। जुल का। हजुर। व छगू चाहिँ कने कसा दःसा, गनं चाहिँ दःसा चाहिँ, थन स्वये दःसा ज्यू का। जि चाहिँ अपाः चाहिँ जितः कम्प्युटर विद्या, कम्प्युटरया विज्ञान तत्त्व, जिपिं थें बुढापिसं न्ह्याक्व कुतः याःसां अत्वनि पत्व धाःथें का छु, जिमित भचा थाकु का। उकिं छितः चाहिँ आलोकं सहयोग याइ का थ्व विषयलय्। आलोक नाप खँल्हाबल्हा यानादिसँ, सफू गय् यानाः आकनं एभाइलेबल यायेगु थ्व विषयलय् खँ ल्हानादिसँ बेस। ज्यू। सकलपिं भाजु मय्जु, थ्व आः थौंकन्हय् खँ ल्हानाच्वनागु खः, झी थौं नेपाल मधुमेही समाजया नायः भाजु शिव श्रेष्ठ जु, अले वय्कलं आलोक जा धयादिल, आलोक श्रेष्ठ वय्कःया काय् भाजु खः, वय्कः चाहिँ खाद्य, फुड टेक्नोलोजीम्ह विशेषज्ञ जुल। अले चाहिँ आः झीगु चाहिँ थ्व खँल्हाबल्हा चाहिँ लगभग लगभग सिधल ला। आः छिगु चाहिँ छकूचा चाहिँ थ्व क्वचाय्के न्ह्यः छिगु पास्ट एक्सपिरियन्स बारे खँ मल्हासें नं थ्व पूवनी मखु, मखु ला। छाय्धाःसा छितः म्हस्यू चाहिँ जिं थ्यंमथ्यं मथ्यं दत, 25 दँ मल्याये धुंकल। दकलय् न्हापां छितः म्हस्यूबलय् अन चाहिँ नेपाल रेड क्रस सोसाइटी काठमाडौं जिल्ला शाखाय् सक्रिय सचिव, सक्रिय दुजः छु सचिव हे का, हला, जुयाच्वंगु जुल। उकिया पट्टि अनुभव छकू चाहिँ कनादिसँ, नेपाल रेड क्रस सोसाइटीया पट्टि, अले झी चाहिँ थ्व क्वचाय्का छ्वये का। रेड क्रस न्हाचः जिं सुरुया धया हला, जि 34 सालं सदस्य जुयागु। अले अथे छोटकरीं धायेका, जिगु आः अले करिब करिब 27-28 वर्ष जि रेड क्रसय् च्वनेगु सौभाग्य प्राप्त जुल, व नं नेतृत्व तहलय्। उलिया भित्रय् चाहिँ काठमाडौं जिल्लाय् छगू, जि याकःचां ला मखु, जिगु अनुरोध यात, पासापिन्सं नं ग्वाहालि ब्यूगुलिं छेँ दय्के फत। अन चाहिँ ओरिएन्टल ट्रिटमेन्ट ट्रेनिङ सेन्टर धकाः खोले याये फत। अले एम्बुलेन्स सेवा अन झीसं अथे याये फत, सेवा बी फत। रेड क्रस सम्बन्धय् सफू छगू च्वये फत का। मैले देखेको भोगेको रेड क्रस धकाः 25 वर्ष जिगु संस्मरण छगू जिं च्वयागु दु। आः रेड क्रस विषयलय् ला यक्व हे धयागु दु का। उकिं थ्व धयां साध्य जुइ मखु। आः उ टाइमया छकू जक खँ ल्हाये। काठमाडौं जिल्ला व जि चाहिँ जागिर दुथाय् अफिसय् फोन वल का। फोन वल, युनिभर्सिटी जि ब्वनाबलय् सूर्यकुमारी श्रेष्ठ, वय्कः चाहिँ नेपाली विभागय्, वय्कः प्रिन्सिपल साह नाप क्लासमेट। फोन याना, अले शिवजी, छितः नं थथे थथे सरकारं हुकुम ब्यूगु दु। छ का छि आः वइ शुक्रबार खुन्हु 11 बजे कालिमाटी चाहिँ सरकारबाट हुकुम भएको छ, तपाईँ त्यहाँ आएर दर्शन गर्नुहोला। सूर्य दिदी दर्शन हुकुम अय् धाःबलय् नं, आः गय् यानाः जिं खँ ल्हाये धइथें, भचा गय् थें गय् थें च्वंगु खः मखु ला। अले सूर्य दिदी नाप जिं इन्फर्मल्ली खँ ल्हानाबलय् अथे माइन्ड याइम्ह पति मखु, ज्यू धाल। वना खँ ल्हानाबलय् छं चाहिँ सचिव जुयाः ज्या याना बीमाल रेड क्रसय् धकाः धाल। अले 38 सालं, आः अबलय् ला इलेक्सन धइगु नोमिनेसन हे खः। अले जितः चाहिँ सचिवय् नोमिनेट यानादिल मखु ला। अले फुर्सदया इलय् इलय् वनेगु। अथे यानाः 38 सालंनिसें जि चाहिँ 2064 साल तक जि रेड क्रसय् कन्टिन्यू जुल। केन्द्रय् चाहिँ, केन्द्रीय समिति जि 12 वर्ष न्हापा न्हापा केन्द्रीय समितिया इलेक्सनय् पासापिन्सं दँ दँ धाइ, दन कि, शिवजी काठमाडौं हेर्नु छैन, माफ गर्नुहोस् है, यसपालिलाई तपाईँको च्यातेँ धकाः धाइ, हुन्छ सरकार धाइ, हुन्छ सरकार धाइ, छुं उपाय मरु, हुन्छ धाल। अले थ्व 48 साल लिपा तिनि अले जिगु नं पाः वल धायेमाल कि केन्द्रय् वनेगु। अय्‌नं केन्द्रय् जि करिब 12 वर्ष जि च्वना विभिन्न डिपार्टमेन्टय् वय्‌कःपिन्सं मौका बिल। आः रेड क्रसया विशेष यानाः ला छितः नं यक्व धन्यवाद। जि काठमाडौं जिल्लाय् सचिव जुयाच्वनाबलय् गुलि नं ज्या जुल, उकी चाहिँ नरेशजीया तःधंगु ल्हाः दु। खास यानाः व युवा सर्कलय् वय्‌कःया अध्यक्ष खः। र काठमाडौं जिल्लाया इतिहासय् व लेटर प्याडय् व युवा सर्कलया अध्यक्षया नां तःगु सायद अबलय्‌निसें जक सुरु याःगु खइ। आः व चाहिँ आः नं कन्टिन्यू जुयाच्वंगु दु। उकिं छिगु पदचाप खः, आः नं मेपिं पासापिन्सं पछाय् यंच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् दु, शिव दाइ चाहिँ व इलय् चाहिँ जितः नेपाल रेड क्रस सोसाइटी धइगु मस्यूम्हय्‌सित नेपाल रेड क्रस सोसाइटी अन चाहिँ वनाः गु चाहिँ सेवा याः मखु ला, युवातय्‌त सेवा याः, युवातय्‌त भोलन्टियरिङ याकेगु, वय्‌कःपिन्त मुंकाः अन चाहिँ मोबिलाइज याःगु, गु चाहिँ अनुभव जिं चाहिँ अन कया, व अनुभवया लागि चाहिँ छितः नं यक्व यक्व सुभाय् दु। आः चाहिँ झीगु थ्व ई नं यक्व वनेगु ला, मखु ला, छकः ई खः, आः चाहिँ 15 मिनेट अप्वः वनेगु ला। आः थ्व चाहिँ the world Newah अर्गनाइजेसनं चाहिँ डेली ब्रोडकास्ट धकाः चाहिँ न्हिया न्हिथं चाहिँ थथे थीथी ख्यलय् थीथी थासय् च्वंपिं नेवाःतय्‌त हयाः खँल्हाबल्हा यायेगु थ्व ज्याझ्वः खः। व हे चाहिँ ज्याझ्वलय् जिं शिव दाइयात नं ब्वनाच्वनागु दु। थ्व WNO daily ब्रोडकास्टय् छिगु धायेगु छुं खँ दःसा बचाहाकय्‌क थ्व छकः धयादिसँ ले। छुं थ्व मेसेज। न्हापा ला छितः साथै थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन। अर्गनाइजेसनयात यक्व यक्व सुभाय्। थौं थ्व नापलाःगु मौका बिल। नेपाल डायबिटिज सोसाइटी जि इन्भल्भ जुयाच्वनागु कारणं यानाः जिं धायेगु ला डायबिटिज सोसाइटीया विषयलय् खः। आः जिगु अनुरोध छिकपिन्त थ्व हे दु। न्हाचः नं जिं धया नि, विदेशीतय्‌के जिसं जितले धिबा सिबा मकायेगु। थःपिन्सं नेपालीतय्‌सं संसारय् गुलि नं विभिन्न थासय् च्वंपिं दु, वय्‌कःपिन्त बरु अनुरोध यायेगु। धइगु मनसां नं पासापिन्सं नं थ्व ठीक जुइ धकाः धाःगुलिं आः न्ह्याथें नं छेँ छखा दय्केगु व बिचाः यानाच्वनागु दु। आः थ्व याकनं याये फुसा, गुलि याकनं याये फु उलि ज्यू। आः थुकिया लागि छिकपिन्सं नं फुगु थःगु पुण्यया ज्या खः, मखु ला, कोभिडं झी बचय् जुइ धुन। आः अले छु जुइ धाये मफु। जिगु ला आः नर्सजी नाप खँ ल्हानाः जि उखुन्हु साप हे खुसी नं जुल छु। जि अस्पतालं लिहां वयाः न्यनासं जक दु का। ज्यू। जि छुं हे मयाक च्वनाच्वनागु, छकलं एकदम प्रेसर बढे जुयाः काय् भाजु तुरुन्त हे हस्पिटल यंकल, मखु ला। अन स्वइबलय् ला का आइसियूलय् वनेमाः धकाः आइसियूलय् तल, न्यनासं आइसियूलय् च्वना वया। आः थथे खँल्हाबल्हा याये मानिगु छिकपिं नाप यक्व ज्या याये नं बाकी दनि जुयाः नं जुइ फु। थौं छिकपिं न्ह्यःने थथे खँल्हाबल्हा याये खन। यक्व यक्व, यक्व यक्व सुभाय् दु शिव दाइयात। छाय्धाःसा थ्व जिं न्यनागु कथं ला शिव दाइ ठ्याक्क 9 इलय् दिनेमाः धकाः न्यनागु। छिं चाहिँ आः थ्व धंमतिसे चाहिँ थन गु थन खँल्हाबल्हा यायेगु ला ई बियादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय्, मखु ला। छि चाहिँ जि हानं छकः दोहोर्‍याये, हानं छकः धाये, दक्व स्वकुमि भाजु मय्जुपिन्त। Age is just a number, मखु ला। मेन चाहिँ इच्छा शक्ति हे खः। थन शिव दाइ स्वयादिसँ, जिं ला धाये ला मखु, मखु ला, धाये ला छिं ला मछि ला। मखु ला, जिं थ्व इलय् नं, थ्व दँय् नं वय्कः एकदम एक्टिभ जुयाः समाज सेवा लागि जुयाच्वंगु दु। अझ झी भविष्यय् नं यक्व यक्व दँ तक अथे जुयाच्वंगु स्वये दयेमा शिव दाइयात। उकिं साथसाथै थ्व न्हूदँया लसताय् 1142 दँया नं लसताय् यक्व यक्व भिन्तुना बिया। थन झी ज्याझ्वः क्वचाय्के, अले ज्याझ्वः क्वचाय्के न्ह्यः थन चाहिँ जिं कन्हय्यागु न्ह्यसः लिसः, कन्हय्यागु थ्व खँल्हाबल्हा, कन्हय्यागु खँल्हाबल्हा चाहिँ झी थन नेवाः न्ह्यलुवा, माननीय मन्त्री भाजु राजेन्द्र प्रसाद श्रेष्ठजुयात थन ब्वनातयागु दु। थ्व हे इलय् झी WNO daily ब्रोडकास्टय् छिकपिन्सं चाहिँ थ्व थन झायाः न्ह्यसः तयेगु ल्वःमंकादी मते, अले न्यनादीगु ल्वःमंकादी मते। व हे धासें थ्व WNO daily ब्रोडकास्टय् थ्व ज्याझ्वः, अले थौंया चाहिँ सम्पूर्ण दक्वं चाहिँ ज्याझ्वः थन हे क्वचाय्के। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्, थौंयात बाय्, हानं छकः ज्वजलपा। ज्वजलपा। ज्वजलपा।